सैयद गफ़ूर शाह पंहिंजी शाइरी में चवे थो, मञा थो असांजो मिलणु मौजो हो, मञा थो असांजो मिलणु मौजो हो, मिलण खां अॻई छॾणु मौजो हो। असीं दूर हूंदे बि ओॾा रहियासीं, ख़्यालनि में गॾिजी घुमणु मौजो हो। जिते को तसवुर न हो यार ईंदो, उते दिलरुबा जो अचणु मौजो हो। चुमण चाउठ जेका थो चाहे ज़मानो, उहा चाउठ गॾिजी चुमण मौजो हो। जमाले सनम जो चखी जाम पल में, जमाले सनम जो चखी जाम पल में, असांजो बि शाइर थियणु मौजो हो। हयातीअ में तकवीअ जे तूफ़ान आया, हयातीअ में तकवीअ जे तूफ़ान आया, उन्हनि ज़िलज़िलनि खां बचणु मौजो हो।